गोर बदन गदराइल दहिया आग लगावे लुपानी में ई हाल बाटे नदानी में तो का करबू तू जवानी में। भैया हो, जय हो। हम भोजपुरी गायक राजन ठाकुर, रवा लोग के प्यारा दुलारा बाबू, और हमार भाई बड़े एक जना नीतीश निराला जी रॉक वायरल प्रोडक्शन एगो यूट्यूब के चैनल बाटे। तो ऊपर बहुत ही अच्छा गाना न्यू ट्रेंड टाइप में, मतलब जैसे भोजपुरी गाना माटी के चीज़ रउआ के गिटार के साथे सुनने को मिली, बहुत ही अच्छा सुपर से ऊपर ऐसा वीडियो उस चैनल पर देखने को मिलता है। तो ये दिल से रिक्वेस्ट बा कि रउआ सभी जे भी भोजपुरी से जुड़ल बानी अवश्य एक बार ज़रूर देखिए हमारे भाई के चैनल माटी की चीज़। हर एक तरह की गाना ये चैनल पर मिलेला। ये बाबू का रिक्वेस्ट बा कि भाई का चैनल ज़रूर देखिए, लाइक सब्सक्राइब और खूब शेयर कीजिए। और माटी के एगो लाइन कह देता रउआ लोग खाती अगर अच्छा लगी तो जरूर एकरा के लाइक करें और शेयर भी करें हर एक दोस्त के पास, मने गांव के याद आ जाओ ऐसा कुछ दूगो लाइन। अरे गेहुआ के बाली पाके आम मोजराई गइले, गेहुआ के बाली पाके आम मोजराई गइले, खेतवा में झूलेला रहरिया हे पिया भइले, गुलरी के फूलवा खेतवा में झूलेला रहरिया हे पिया भइले, गुलरी के फूलवा, गेहुआ के बाली पाके आम मोजराई गइले, गेहुआ के बाली पाके आम मोजराई गइले, खेतवा में झूलेला रहरिया हे पिया भइले, गुलरी के फूलवा खेतवा में झूलेला रहरिया हे पिया भइले, गुलरी के फूलवा। भैया हो, थैंक यू, लव यू ऑल।